जय सेवा, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीश जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। तो हम ऑफिस जाए बर तैयार हो गए हन और आज सुबह ही मैं अचार डाले हूँ, तो थोड़ा मसाला बच गए हे, ओकर लिए मैं और आम खरीद के लाहूँ। बेबी लड़की पढ़ाई कर रही है। अभी क्या बोला दादी? नहीं, अभी मैंने बोला उससे पहले क्या लेंगे? आम ऐसे भाग वाला रखे रहते हैं ना, वैसे बोलाऊंगी। थोड़ा सा मसाला बच गई संगवारी हो, तेला डाल दूँ और, है ना। तो आज हरे हमर शादी के सालगिरह संगवारी हो, तो सब मन हमन ला मया दुलार जरूर देहू। अब पतिदेव तो वीडियो में आए ला नहीं धरे, तो ओला मैं नहीं लावत हूँ। देखो, आही तभी से कुछ नहीं बोले हो, है ना। और जबकि चैनल ला वही खोले हे, है ना, तभी से वह वीडियो में आना पसंद नहीं करे। और बेबी पढ़ाई करत हे ना बेबी। आज मम्मी लोग का साथ हाँ, आज क्या बोलते हैं? एनिवर्सरी। नहीं, नहीं, आज कहाँ का टिकान था? आज मोतीपुर का टिकान था। आज मोतीपुर का टिकान था। और कल? कल तो हो गया, तो आज तो खत्म हो गया। और कल वो कल कलकत्ता में था। बेबी एकदम एक्साइटेड पूछत। तो चलो फिर संगवारी हो, वीडियो में बने रहू और वीडियो के मजा लो। आज के डेली रूटीन, आज दिन भर मैं का करथों, का का करहूँ, तो आप मन ला देखे ल मिलही। मैं खुद नहीं जानों कि मैं का करने वाला हूँ, का से ऐसा एनिवर्सरी सेलिब्रेशन वगैरह तो कुछ नहीं होय, हम नहीं करन, है ना। तो चलो फिर वीडियो में बने रहू। जय जोहार, जय जोहार। तो संगवारी हो, एदे आगे फाइनली लाने हो, वीडियो म आए ल नहीं धरे मोर। यही है चैनल ला चालू करो, सबले अच्छा आज के दिन का। ये वीडियो म आए ल नहीं धरे कर मैं नहीं लाऊं, भगा जाथे। हाँ, का साथ चैनल खोले के त मोला ही कही के। तो आज एहे हरे कही के वीडियो में लाना था मेरा। एला बधाई दे दो। तो जरूरी नहीं रही का? मोला विश नहीं कर। 10 साल हो गए संगवारी। 10 साल हो, 11 साल हो इसका। झगड़ा हो गया। मैं नहीं करूँ, ये करना। झगड़ा हो, 10 साल हो गए बेबी, 10 साल ही, 11 साल हो गए बेबी, 10 साल। हाँ, मोला याद नहीं है। 10 साल हो गए शादी होए। 11वां रनिंग अब, तो विश कर देहू, अच्छा लागही हमन ला। कमेंट कर देहू। हाँ। व्यू कस के आना चाहिए। हाँ, व्यू आना चाहिए। तो चलो फिर वीडियो में बने रहू। हाँ, आज बोलत हे, आज मोर एनिवर्सरी के, वो भी जबरदस्ती आव करत हे, नहीं तो आना पसंद नहीं करे, ओकरे कारण मैं नहीं लाव ना। बाय, वीडियो में बने रहू। मैं ऑफिस चलत हूँ, तो बाबू टीवी देखत हवे, है ना? अब बेबी हर पढ़ाई करत हे, तो चलो मैं चलत हूँ। स्टील वाले बॉटल ला लाना। तो चलो फिर मैं ऑफिस निकलत हूँ। माँ का करत हे? हाँ, सट्ठी? माँ हा कोचई सब्जी बना। ए दे, आथे कि नहीं आए? हाँ, आवत हे। माँ ह मस्त बनाथे कोचई सब्जी। अब फूल ए दे मस्त सुंदर लगत हवे। साल में एक घाव फूलथे, एक बार। बैक से दिखा। तो संगवारी हो, शाम के टाइम मैं ऑफिस से आ गे हौं, अउ एदे बैठे हैं आज एनिवर्सरी के उपलक्ष्य में, तोर इंटरव्यू लेबो कहाथे। तो चलो फिर वीडियो में बने रहू, हंसी मजाक वाला ब्लॉग है संगवारी हो। चलो जय जोहार बोलो। जय जोहार संगवारी। तो ये मन ह काबर बैठे हे बताओ ना। वीडियो में बने रहू संगवारी हो, मोरो इंटरव्यू लेबो कहाथे। तो चलो फिर वीडियो में बने रहू। हाय रिमोट वाले का। चलाथे, ओकर से मिलाथन, ओकर से गोठ बात करबो आप मन। चलो देखते तो। आप मन संग बातचीत कराबो, त बने रहो यूट्यूब में, मोर चैनल में संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर चैनल में। जय जोहार संगवारी हो। तो सबसे पहले हम तो नाम, गांव, कहाँ रहत, ओला जाने की कोशिश करबो। तो सबसे पहले आप जम्मो दर्शक मन ला बताओ, का नाम है, का करथो, का है, कहाँ रहथो, सब कुछ बताओ। मोर नाम है संगवारी हो उमेश्वरी तारम, है ना। अब हमन रथन मोहला में, हमन ह मोहला के नो हन, हमर प्रॉपर मोतीपुर हरे, मोहला ब्लॉक और नया जिला मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी ही हरे हमर मन के जिला। और का करथों मेहर, पहली बार बोलत हों ना तो बहुत कंफ्यूज हूँ। तो सबसे पहले ये यूट्यूब पे चालू कब से करे हो? मैं नहीं करूँ, तोर नाम बताऊँ। तो संगवारी हो, चैनल ला मैं हा चालू नहीं करे हों। मोर कोई मकसद नहीं रहिस हे कि मैं हर यूट्यूब चलाहूँ, ब्लॉग बनाहूँ, ऐसे कहि के। तो यूट्यूब चैनल ला ओपन करे के, खोले के मकसद ये रही है हरे। तो तो अभी यूट्यूब कैसे चलाथे आप मन के? तो यूट्यूब अभी बने नहीं चलत हवे, व्यू नहीं आथे अच्छा से, पहली के अपेक्षा कम है। तो कैसे बने व्यू नहीं आथे? नहीं पता, नहीं देखत होही, पहली अच्छा आत रहिस हे व्यू ह, अभी नहीं आथे। आद्या बुला लो बोले। तो कहाँ तक के आप मन के पढ़ाई हुई? तो संगवारी हो, मोर पढ़ाई हर, मेहा तो पूरा एमए कंप्लीट हो गए है, लेकिन फाइनल के बाद ही शादी होइस और एमए ला तो मेहा शादी के बाद करे हूँ और कंप्यूटर पीजीडीसीए भी शादी के बाद करे हूँ। अभी का करथो अभी वर्तमान में? तो वर्तमान में मेहर अभी स्वास्थ्य विभाग में डाटा एंट्री ऑपरेटर के काम करत हूँ, संविदा में हूँ, रेगुलर नहीं हूँ भाई। तो यूट्यूब में आके आप मन ला कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे, बड़ खुश होथे। एक दिन वीडियो नहीं जाए ना, तो मोला बड़ अखर जाथे। मतलब आपके दर्शक मन ला, श्रोतागण मन ला देखत रहथे। हाँ। नहीं, मोला अखरथे, मोला अब आदत हो गए है ना, तो एक दिन वीडियो नहीं बनाओ तो अच्छा नहीं लगे। अब आदत हो गए है मोला, अच्छा लगथे मस्त। अब मैं कभी नहीं छोड़ों, व्यू आए या मत आए, एक दिन आही। चालू करे हन तो एक दिन वहू पूरा हो जाही। यूट्यूब ला का सोच के खोले हो? सोच के मैं नहीं खोले हूँ, मैंने कुछ, मैं सोचे नहीं रही हूँ कि यूट्यूब देखूँ, यूट्यूब बहुत, लेकिन खोले नहीं हूँ। तुम अपने इच्छा इंटरव्यू लेना। संगवारी हो, प्रिंस के इंटरव्यू चलत हवे, देखो। ठीक है, और रास्ता बता, और रास्ता बताना। रास्ता? रास्ता देखा है ना? कहाँ देखा? स्कूल का। स्कूल का? इंटरव्यू चलत हे, मोरो ला ले रही, पर मोर तो बड़ हंसी आत रहिस हवे। मैं अब्बड़ हंसत रहे हूँ, पहली बार हरे त मोला एकदम का बोलो तैसे। तो संगवारी हो, एकदम ज्यादा हंसत रहे हूँ, एकदम ज्यादा हंसी आत रहे। इंटरव्यू यहीं खत्म करते हैं और मोर चैनल में ऐसे बने रहो। आज मजाक मस्ती वाला इंटरव्यू चलत हे। बोला नहीं। बेबी है, पापा से बातचीत करनी, प्लीज, जल्दी पूछ। चल, पूछ रे। तोर चोटी के राज बता कैसे? हाँ, पढ़ाई? हाँ। क्या बोल? मैं ना बेटा, और यूकेजी में पढ़ता है और साइकिल चलाता है। हाँ। और सुबह तू क्या चलाते हो? साइकिल। क्यों चला? देखो बाबू इंटरव्यू लेथे दीदी के। मोर पास आ। मौसी का नाम क्या है? तेज कुमार सलामे। और मम्मी का उमेश देवी तारम। और पापा का आर एल तारम। और मेरा उत्कर्ष तारम। तो आप सुनते हो? देखिए संगवारी हो, प्रिंस के भी इंटरव्यू, अपन दीदी के इंटरव्यू लेवत हे। आज फुल मस्ती। हाँ, सोती हूँ रात को। और पासा भी खेलते हो क्या? हाँ, रात को खेलते हैं। और रात को सुबह चलूँ? हाँ, चालू करते हैं, कभी कभी चालू करते हैं। क्या ठंडा लगता है? कभी कभी लगता है, ज्यादा नहीं लगता। ज्यादा नहीं लगता। अब मोर करा। आप नाश्ता खाते हो? हाँ, खाते हूँ। नाश्ता खाते हो? हाँ, खाती हूँ। और रोटी? हाँ, खाती हूँ। और दरवाजा को ढकते हो बाथरूम का? हाँ, ढकती हूँ। अनोखा इंटरव्यू लेथे मोर बाबू हा, देखो। हाँ, ढकती हूँ। ढकते हो? और चेयर में बैठते हो? हाँ, बैठती हूँ। और जूता पे कांटोर पहनते हो? हाँ, पहनती हूँ। अब इसका लो। जोर से बोलो। यस। बाबू मौसी है आपका। हाँ, वो भी है, बाबू मौसी भी नाम है। हाँ, वो प्रिंस का बाबू मौसी नाम है। दीदी का नाम क्या है? अदिति तारम। और मम्मी का? उमेश देवी तारम। और पापा का? किसके पापा? मेरे पापा। रामलाल तारम। नाना का क्या नाम है? नाना का क्या नाम है? चिंताराम सलाम। तेरे नाना का इंटरव्यू लेना, प्रिंस। नानी का, नानी का। कमला देवी। और नाना का। चिंताराम सलाम। पापा का, मम्मा का। देखो, प्रिंस इंटरव्यू लेथे, मजा आ गए। तो ऐसे ही वीडियो में बने रहू संगवारी हो, और जे संगवारी मन नया हो, सब्सक्राइब कर दूहू। आगे और अच्छा अच्छा, प्यारा प्यारा, नया नया, यूनिक तरीका से ब्लॉग आप मन ला देखे ला मिलही। और अभी हमन हा कुछ दिन बाद शादी जाने वाला हन, तो और मोर मायके के ब्लॉग भी देखे ला मिलही आप मन ला। अच्छा अच्छा, चलो फिर मैं वीडियो ला यहीं एंड करत हूँ संगवारी हो। वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर देहू।